बोला बोला बाबा महेंद्रनाथ की। सावन में घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा। सावन में घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा। म्यूजिक बाय रविंदर सिंह। सावनों में घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा हो। सावनों में घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा हो। सावनों में घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा हो। केकरा संगे जाई ए राजा जी, केकरा संगे जाई असोकर दर्शनमा हो। सावनों में घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा हो। सावनों में घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा हो। सावनों में घर नयइला घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा हो। सावनों में घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा हो। माफी रिकॉर्डिंग स्टूडियो को साला चौक सीतामढ़ी। श्रद्धा पूरा द हमरो सैया जी हमार हो। हमहू जाके ढारती जल भोला दरबार हो। भोला दरबार हो। श्रद्धा पूरा द हमरो सैया जी हमार हो। हमहू जाके ढारती जल भोला दरबार हो। हमहू जाके ढारती जल भोला दरबार हो। भोला दरबार करती दर्शनवा ए राजा हो। करती दर्शनवा इहे मनवा में बसल बा सावनों में घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा हो। सावनों में घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा हो। सावनों में घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा हो। सावनों में घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा। संजय अजय जाले भोला दरबार हो। इहे देखी हरतावे जियरा हमार हो। जियरा हमार हो। गुडू विजय जाले भोला दरबार हो। इहे देखी हरतावे जियरा हमार हो। इहे देखी हरतावे जियरा हमार हो। करती दर्शनवा ए राजा हो। करती दर्शनवा इहे मनवा में बसल बा सावनों में घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा हो। सावनों में घर नयइला हमारा ड्राइवर सजनवा हो। माफी रिकॉर्डिंग स्टूडियो को साला चौक सीतामढ़ी।